त का हाल बा भाई। जाना तनी आप लोगों बहुत बढ़िया होखो। हमारे YouTube चैनल में आपका स्वागत बा। तो भाई आज हम बता दी समर सिंह क सदाई हो रहल बा। तो चली हम देखा दी। अब तो भाई देखते हो खब लोगों समर भैया कैसे डांस करत तने। तो भाई समर भैया एकदम खुशी में बाना काश कि अब उनकर होखे वाला बा शादी। देखा भैया यहाँ भौजी उनके अंगूठी पहनावा तरी समर सिंह भैया के। देखा भौजी के अगर कमेंट में जरूर आप लोगन बताए, अगर भौजी पसंद वाली तो कमेंट में जरूर बताए लोगों कैसन लागल। तो एक से पहले हम भैया एगो और बात बता दी, समर सिंह भैया के बहुत जल्द एगो और गाना आए वाला बा जौन कि भौजिए के नाम से समर भैया गईले बना। देखा तनी भाई सभे झूम के डांस करता। और भैया अगर हमारे चैनल के सब्सक्राइब ना के लिए बनी तो सब्सक्राइब कर।